जय श्री राम जय हनुमान। हनुमानजीर এই মহাশক্তিশালী মধুর মন্ত্রটি শ্রবণ করুন। যারা হনুমান চালিসা, বজরংবান, হনুমানজির গায়ত্রী মন্ত্র পাঠ এবং শ্রবণ করেন তারা জানেন হনুমানজির মন্ত্র পাঠ এবং শ্রবণের মাধ্যমে কতটা মানসিক শান্তি অনুভব হয় এবং সুখ শান্তি সমৃদ্ধি পাওয়া সম্ভব হয়। তেমনি আজকের ভিডিওতে হনুমানজির এক জাগ্রত মন্ত্র আপনাদের সামনে তুলে ধরব। যে মন্ত্রটি আপনি যদি পাঠ করেন প্রত্যেক দিন তাহলে আপনার সমস্ত গ্রহ দোষ কেটে যায়। তাহলে চলুন এই মধুর মন্ত্রটি আমরা শুনি এবং এই বিশ্ব ব্রহ্মাণ্ডকে, হনুমানজিকে, ভগবান বিষ্ণুকে ধন্যবাদ জানাই এবং অপেক্ষা করি সুখবর পাওয়ার জন্য এবং অর্থ, ধন, সম্পত্তি, সফলতা প্রাপ্তির জন্য। ওম নমো ভগবতে বাসুদেবায়। ॐ हं पवननन्दाय स्वाहा। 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 ॐ हं
हं पवननन्दाय स्वाहा। ॐ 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 हं पवननन्दाय स्वाहा।
ॐ हं पवननन्दाय स्वाहा। ॐ हं पवननन्दाय स्वाहा। ॐ हं पवननन्दाय स्वाहा। ॐ हं पवननन्दाय स्वाहा। ॐ हं पवननन्दाय स्वाहा। ॐ हं पवननन्दाय स्वाहा। ॐ हं पवननन्दाय स्वाहा। ॐ हं पवननन्दाय स्वाहा। ॐ हं पवननन्दाय स्वाहा। ॐ हं पवननन्दाय स्वाहा। ॐ हं पवननन्दाय स्वाहा। ॐ हं पवननन्दाय स्वाहा। ॐ हं पवननन्दाय स्वाहा। ॐ हं पवननन्दाय स्वाहा। ॐ हं पवननन्दाय स्वाहा। ॐ हं पवननन्दाय स्वाहा। ॐ हं पवननन्दाय स्वाहा। ॐ हं पवननन्दाय स्वाहा। ॐ हं पवननन्दाय स्वाहा। ॐ हं पवननन्दाय स्वाहा। ॐ हं पवननन्दाय स्वाहा। ॐ हं पवननन्दाय स्वाहा। ॐ हं पवननन्दाय स्वाहा। ॐ हं पवननन्दाय स्वाहा। ॐ हं पवननन्दाय स्वाहा। ॐ हं पवननन्दाय स्वाहा। ॐ हं पवननन्दाय स्वाहा। ॐ हं पवननन्दाय स्वाहा। ॐ हं पवननन्दाय स्वाहा। ॐ हं पवननन्दाय स्वाहा। ॐ हं पवननन्दाय स्वाहा। ॐ हं पवननन्दाय स्वाहा। ॐ हं पवननन्दाय स्वाहा। ॐ हं पवननन्दाय स्वाहा। ॐ हं पवननन्दाय स्वाहा। ॐ हं पवननन्दाय स्वाहा। ॐ हं पवननन्दाय स्वाहा। ॐ हं पवननन्दाय स्वाहा। ॐ हं पवननन्दाय स्वाहा। ॐ हं पवननन्दाय स्वाहा। ॐ हं पवननन्दाय स्वाहा।
हं पवननन्दाय स्वाहा। ॐ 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 हं पवननन्दाय स्वाहा।
ॐ हं पवननन्दाय स्वाहा। ॐ हं पवननन्दाय स्वाहा। ॐ हं पवननन्दाय स्वाहा। ॐ हं पवननन्दाय स्वाहा। ॐ हं पवननन्दाय स्वाहा। ॐ हं पवननन्दाय स्वाहा। ॐ हं पवननन्दाय स्वाहा। ॐ हं पवननन्दाय स्वाहा। ॐ हं पवननन्दाय स्वाहा। ॐ हं पवननन्दाय स्वाहा। ॐ हं पवननन्दाय स्वाहा। ॐ हं पवननन्दाय स्वाहा। ॐ हं पवननन्दाय स्वाहा। ॐ हं पवननन्दाय स्वाहा। ॐ हं पवननन्दाय स्वाहा। ॐ हं पवननन्दाय स्वाहा। ॐ हं पवननन्दाय स्वाहा। ॐ हं पवननन्दाय स्वाहा। ॐ हं पवननन्दाय स्वाहा। ॐ हं पवननन्दाय स्वाहा। ॐ हं पवननन्दाय स्वाहा।